जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, सब्सक्राइब करो आपके अपन यूट्यूब चैनल श्रद्धा भक्ति ला, अउ घंटी के बटन ला दबा के संगे संग ऑल नोटिफिकेशन ला घलो दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही रामायण भक्ति के गीत के वीडियो सबसे पहिली। जीवन में श्रद्धा होना चाहिए। हमर जीवन में श्रद्धा कइसे नहीं हे? एक सियनहिन दाई रहय, जेकर एके झन लइका रहय दाई, दाई खाली हाथ हो गे रहय। दाई विनती करथे, भगवान, आज मोर आठों अंग के मालिक ये संसार ला छोड़ के चल देस प्रभु, पर अपन पीछे मोर जीवन के आधार बेटा ला दे के गे हे भगवान। कइसनो करके मोर लइका के परवरिश ला करहूं। गांव में दाई जूठा काठा बर्तन मांजे, बनी भूती कर करके दाई अपन लइका के परवरिश करत हे। परोसी मन कथे, दाई, तोर लइका के मुखमंडल हे तेन झलकथे माँ, तोर बेटा भविष्य में जरूर बहुत बड़े आदमी बनही, तोर गरीबी के भाग ला जगाही दाई, तोर नाम ला रोशन करही। तोर कर रही तो लइका आगे नी बढ़ सके, एला हॉस्टल में डाल दे, लइका पढ़ लिख के तोर नाम ला रोशन करही। गरीबिन दाई रहय ते जूठा काठा बर्तन मांजे, अपन लइका ला सुंदर हॉस्टल में डाल दिस भैया। ऊपर वाले की कृपा देखो, एक दिन वो लइका हे तेन सिविल इंजीनियर बनिस हो। अउ जब पढ़ लिख के सिविल इंजीनियर बनिस तो लइका सोचथे, बाबा, अगर मोर दोस्त मन मोर महतारी ला देखही, मोर दाई ला देखही, त मोर बारे में का सोचही? मैं सिविल इंजीनियर हूं, अउ मोर दाई के एक आंख कानी हे, मोर दाई के चेहरा कुरूप हे, ओकर रंग हे तेन ठिकाना नहीं हे, मोर दोस्त मन का सोचही? शरम के मारे वो इंजीनियर रहय ते एक शहर से दूसरा शहर ट्रांसफर करा। विचार कर, अरे जे दाई तोला 9 महीना ले कोख में राखिस, स्वयं लांघन भूखन रहि के तोला पढ़ाइस, आज वो दाई ला देख के इंजीनियर मन मोर बेइज्जती करही कि दूसरा शहर ट्रांसफर करा लिस। दाई के जांगर एकदम थक गे। दाई अगोरा करत हे, मोर बेटा कइसे नहीं आय भगवान। विभाग में जब गिस तो विभाग वाला मन बताइस, दाई, तोर बेटा के ट्रांसफर दूसरा शहर में हो गे। दाई रहय ते विनती करिस, एक नजर मोर लइका ला देख लेतेंव भगवान, भले मोर शरीर से मोर प्राण निकल जातिस। उधारी बाढ़ी पैसा मांग के दाई रहय ते पूछत पूछत अपन बेटा ल देखे बर गिस। बेटा ला जब देखे बर गिस दाई, तो बेटा अपन बिहाव कर डरे रहय, दाई ल पताच नहीं हे। दू झन लइका आ गे हे, दाई ल पताच नहीं हे। इंजीनियर जब थोरे में देखिस अपन दाई ल, कथे, "माँ, अरे तोला तोर चिंता नहीं हे ते नहीं हे दाई, कम से कम मोर बारे में तो सोच। मोर पत्नी तोला देखही का सोचही, मोर लइका मन तोला देखही का सोचही, तोर एक आंख कानी हे, तोर चेहरा कुरूप हे, तोर रंग ठिकाना नहीं हे दाई। थोड़ा भी अगर मोर इज्जत करत होबे माँ, जइसने आहस वइसने निकल जा।" दाई के आंखी ले आंसू निकल गे। दाई रो के कथे, "बेटा, मोर गोरस ल तोला पियाएंव रे, तेकर सेती मोर मन लगे रहिस कि तोला एक नजर देख लेतेंव। तोला एक नजर देख डरेंव बेटा, मोर छाती जुड़ा गे। भगवान करे ये संसार के हर सुख तोला मिले, जीवन में ते तरक्की कर, विकास कर बेटा, तोला कोई दुख मत व्यापे।" दाई हे तेन उल्टा पांव उही कले लहुट के आ गे। कुछ दिन बीते के बाद इंजीनियर मन में विचार करथे, जाके दाई देखना चाहिए, कतका पान हे। इंजीनियर जब दाई ल देखे बर आइस, गांव वाला मन बताइस, "भैया, तोर महतारी ल मरे 6 महीना हो गे, अउ तोर दाई हे तेन मरे के पहिली एक चिट्ठी छोड़ के गे हे। वो कहि के गे हे कि मोर बेटा जब आही तो ये चिट्ठी ला दे दूहू। मोर लइका पढ़ही, मोर छाती जुड़ा जही, मोर आत्मा ल शांति मिलही कहिके एला पढ़ ले। इंजीनियर जब चिट्ठी ल खोलिस, त वो चिट्ठी म का लिखाय रहय, बेटा, ते मोला एक आंख से का नहीं, मोर चेहरा ठिकाना नहीं हे, मोर रंग ठिकाना नहीं हे कि मोला छोड़ दे बेटा। कोई बात नहीं, भगवान करे तोला हर सुख मिले, पर मैं एक आंख से कानी काबर हों बेटा? मात्र जब ते 2 साल के रहे, त तोर एक्सीडेंट हो गे रे। अउ एक्सीडेंट जब होइस त तोर एक ठन आंखी खराब हो गे मोर लाल। मैं मन में विचार करे हों कि मोर उम्मर सिरा गे, मैं दुनिया ल देख डरे हों भगवान, पर मोर लइका अभी संसार ला नी देखे हे। मोर आंखी से मोर लइका देखही कि मोर एक आंख ल तोला दान कर दे हों। तेकर सेती मैं एक आंख से कानी हो गेंव बेटा। ते कथस मोर चेहरा कुरूप हे। मैं तोर भविष्य ल संवारे बर दिन अउ रात परिश्रम करे हों, तेकर सेती मोर चेहरा कुरूप हे। ते कथस मोर रंग ठिकाना नहीं हे। तोर शरीर में जब मांस के कमी पड़िस रे, मोर शरीर के मांस ल कटवा के तोर सर्जरी करा देंव बेटा। तेकर सेती मैं एक आंख से कानी, कुरूप अउ बिन ढंग के हो गेंव। इंजीनियर जब पढ़िस कथे माँ, धिक्कार हे मोर जिंदगी ला दाई, आज मोर लिए ते अपन जीवन बलिदान कर दे माँ। अब मैं तोला मीठा जुबान ला नहीं दे सकों दाई, धिक्कार हे मोर जिंदगी ला। मैं निवेदन करों मोर भाई, जीवन में श्रद्धा हो। जब तक जीवन में श्रद्धा नहीं रही, तब तक शांति नहीं। आज भगवान